नौशरो फिरोज मां के खबर ॾींदा हलूं। डिस्ट्रिक्ट रिपोर्टर मोहम्मद हसन सूमर जी रिपोर्ट मुताबिक़ भेरिया सिटी वेझो डाली शहर ऐं आसपास में मंशात फरोश सरेआम आइस चर्स शराब आफीम भंग विकिरो करण लगा। मंशात फरोश कारोबार जी सूरत अख्तियार करे ॾिनी। नौजवान नस्ल तबाही के किनारे ते पहुची वियो। डाली शहर जी मुअज़्ज़ज़ शख्सियत वडेरो शमन खान कलोड़ो ॿुधायो त वॾे अफ़सोस सां चवणो पए थो त वॾी दाद दिलेरीअ सां मंशात फरोख्त कनि था। को ख़ौफ़ ई नाहे। नौजवान नस्ल वॾी तेज़ीअ सां नशे में मुब्तला थी रहिया आहिनि। हुन SSP नौशरो फिरोज मैडम साई अज़ीज़ साहिबा ऐं भेरिया सिटी SHO खे अपील कंदे चयो त मंशात फरोशनि ख़िलाफ़ फौरी तौर ते नोटिस वठी क्रैकडाउन करे मंशात फरोशनि खे इबरतनाक सज़ा ॾिनी वञे जीअं नओं नस्ल तबाह थियण खां बची सघे। असांजो इहो चवणु आहे त डाली शहर में मंशात जो वधि में वधि असां वटि आज़ार बणिजी वियो आहे, कारोबार थी वियो आहे। उन जे लाइ असां इहो था चऊं त नओं नस्ल आहे, नयूं ॻाल्हियूं आहिनि ऐं नओं नशो आहे जेको आइस। हाणे उन जे लाइ असां तव्हांखे दोस्तनि खे SP साहब जेकी मैडम आहे असां वटि आई आहे उनखे असां अज़ीज़ आई उनखे असां अर्ज़ु था कयूं त असांजे इन जी इहो नंढे नस्ल जो ऐं उनजो जेको आहे सो बाक़ाइदे इनजो उनखे बचायो वञे। असां इहा गुज़ारिश था कयूं त असांजे लाइ इहा महिरबानी थी। अच्छा, इहो कहिड़े शहर में आहे? साईं दाली शहर UC दाली। अच्छा, भेरिया सिटीअ जे दाली शहर में। जी सर। अच्छा जी ठीकु आहे। उन जे लाइ तव्हां हद जे थाणे खे या उन ताईं का रिपोर्ट ॾिनी आहे? हर थाणे खे हद जे ऑफिसर भेरिया खे ॿुधायो अथऊं, दाली चौकीअ खे ॿुधायो अथऊं। दाली चौकीअ ते पुलिस कोन्हे, उते हिकिड़ो ॿ पुलिस वारो आहे। अच्छा, ठीकु आहे।